तोन देखे सारू हारी नैना मारी अगोरत। गान सांभळो रे, मुरली कथा गान सांभळो रे, मुरली कथा. तोन देखे सारू हारी नैना मारी अगोरत. गान सांभळो रे, मुरली कथा. तोन देखे सारू हारी नैना मारी झुरच. नैना मारी झुरच. वा, वा, वा. चित लगान सांभळो रे. मुरली कत घोरच. मुरली कत घोरच. वा, वा. ओ? हावनी. नादे माई नाद हरिदास नाद. आई बोल. अलग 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 नादेम नाद 10 नाद. हा. 10 नाद छ महाराज को. वा, वा. रजोगुण, तमोगुण, सत्वगुण. हा. फुली मार. फुली. फुली मार, फुली. सांभळो नी नणदोई. हा बा. हा. विजू भिया तारो कत ध्यान छ. अरे मारा मेरो हाई कुळ को ज्ञान छ. मारा गेलो नाद मला याद आवत. अंदन मोदक टाळ फुटत. कोण देखना तस गोहारी नैना मारी. मृदंग नाद. हा. जसो मृदंग वाजच. खंजेरी वजाज मत नी आजेर दन काय रोज. लगे डोडो हेरोची न आजी वर आरोची. जास्त वजन कोण देतो आरो रे? वतीच केरो आजेर दन खंजेरी मत वजा महाराज. कारण हा बरे. तोन देखे सारू हारी, नैना मारी. महाराज तांडे माय. हा. आणि महाराज केला. अजी तांडे मायो. हा. तेलंगणा, तेलंगणाती महाराज मार घर पामणो आयो. हा, आयो. पामणो आयो. वा. पण वोन मालम छेनी. हा, हा. खालदो पिलदो. वा. सोगो. सोगो न पामणो. परभाती उठो. उठो पामणो. डिपू गडबड कीदो. हा. 4 वाजता केरी depot manager fees वडेन करच. पण वोन मालम छेनी. काई वेगो. मनक्यार साथ किम जावच, बाई मनक्यार साथ किम जावच. जो कोणी कळो कोनी. तेलंगणार पामणो डबा लेलदो हातेम. निकळो बाई मनक्यार साथेन. हा. माटी मनक्यार पाच धुलागी. बाई मनक्यार साथ पकडागी. बाई मनक्या विचार किदी. हावनी. हा? वा. काय गो काका? उदो. काका, तू जसे बोल मत. काका, काका बोल मत रे बापू. परभाती माटी मनक्या जे साथेन जाते ते. हा. वो साथेन जाणून ये ना. हावनी. आणि पुचलो तो पुचोई कोनी. हा, हा. बाई मनक्या जे पांदीन जाव तो पांदीन भरागो. हा. इज्जतवान बाई. हावनी. या डॉक्टर साहेबेर वत तेलंगणार पामणो आयो तो के लागो। हावनी, वाट भुलागी। वाट भुलागी। हा। वाट भुलागी। भुलागी वाट। पण वोना अंगाडी किती वोरी याडी। अंगाडी वोरी याडी शिकान मेली पामणे। बेटा। बेटा। तू जाईस सासरवाडी। हावनी। शेरे आंगडी जे मनक्या भेट जाय। हा, वोन राम राम करणार। वोन राम राम करणू। हावा, हावा। शेरे आंगडी मनक्या जे भेट जाय, वोन राम राम आपण बी कराचा। हा बरं। पण नेमकाच दन माय भार वेरो। वा, वा, वा। आणि येर सासू जको घरे माईती भार आरी। आणि येन लोटा भरन पाणी देरी येर सासू। येन लोटा भरन पाणी देरी नी काय करो, राम राम सासूबाई। सासूनच केरो, राम राम सासू। राम राम सासू। याडी ये, याडी। येर बापडी वत जामेलती। हावनी। येर बापडी। वत जामेली। वत जामेली। हा। आणि तू दुसर वात हरदाई। हा। याडी किदी, बेटा। बेटा। राम राम घाल दिनो। अन ओर खुशखबरी विचार लेणो के लागो। तोन जे पाणी दिय। हा। वोन खुशखबरी विचारो। अब येर बापडी जाई येन पाणी दे। अन वायान 6च मिना वेरे। वायान 6च मिना वेरे। अन ई जान ओर बापडीन केरो। ई जान ओर बापडीन केरो। कस काय चालू छ? बालबच्चा कतराक छ? जना ओर बापडी काय केरी, भोकनो, म तार तांडरी छू के लागो। हावनी, 6च मिना वायान वेरेच। बालबच्चा। आणि तिसर वात। हा। तिसर वात बेटा, तोन देखन जे हुबर जाय। वोन बेसो, बेसो करना। बेसो, बेसो, बेसो के देणो के लागो। हावनी। अभी परभाती उठो, संडासे डबा लीधो, मनक्यार साथ छोड दिनो, बाई मनक्यार साथ घुसो। हा। अभी जतवान बाई बापडी येन देखन हुबरगी। हुबरगी बया। याडी तिसर वात हरदाई, बेसो, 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 बेसो के। रोजदार लगान कुटियो बाई बापडियो। कमी कुटिये काई? हा। झडपारोच करोच भडाव। हावनी। पण कळरोई कोनी, मग काय विषय बोलन चले गो छू? अन काई बोल रेचा? हा? वा। करण। काई रे? तोना देखे सारू। मृदंगेर नाद कत वाजच हाई हमनेन ध्यान चाय। हाई कळजाई चाय। हो? वा। शंकु नाद काई वाजच? हा। हाई हमनेन कळजाई चाय। ध्यानेम लेली चाय। हो? वा, वा, वा। ये नाद जर हम सांभळगे, हावनी। तो हम हरिमय वेगे। वेगे, वेगे। याचसाठी केला होता ठास। शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटचा दिवस गोड व्हावा। शाबास रे। टाळे रोवत। हमी नाद सांभळ रे कोनी। हा, हा। हमार गत कशी वेगी? कस र? हमनेन भीक मांगन खार आदत पडगी। हा। महाराज तांडे मा आयो। वा, वा। एक बूढ डोकरी। बूढ डोकरी। आत्री महाराजेर सेवा कीदी। हा, खूप सेवा कीदी महाराज। आत्री महाराजेर सेवा कीदी। वा, वा, एक नंबर सेवा। तीन तीन टेम खराव। हा। पण महाराज काय हांगोळी घर करेनी। आहा। महाराज हांगोळी घर करे। हांगोळी घर करेनी। महाराज डोकरीन बराबर के मेलो। हा। बुडी। हा। याडी। हा। म 8 दन खाऊचू के लागो। 8 दन खाऊचू। हांगेन पत्यान जाऊनी। कत्ताईच जाऊनी। आहा। पण महाराज जाव नंदीर माई। अन वोत काम करी आव। डुबकी मारो। माते पाणी पडो। हेट छोडो। हा। महाराजेर कामच हू। महाराजेर पाणी माते पडो। अन महाराज छोडो। महाराज छोडो। वा। अब ई डोकरी हुशियार। हावनी। महाराज तो 8 दन खारोची। हा, पत्तेन संडासेन जारो कोनी। वा, वा। कत काई कररोची के लागो तू? हा, तार मेळच कोनी लागरो। आज के लागो तार हांगोळी आंगणे। हा, डोकरी। ये काई कमी कलाकार छ काई? खूप कलाकार छे। ये खूप कलाकार। हा, महाराजेन बलाई। हुशेती पिढी आलाई। हा। महाराजेन बसारी। आंगणेम बसारी महाराज। आंगणेम बसार दिनी। अन चार पाच बाई बापडी गोळा किदी। चार पाच बाई बापडी भिडी। तांडेरी डाई साणी। आणि येरो पिढिया सगट थर थर धुजरो। हा। महाराजेन वाटो अब काई करू, मन तो पाणी सवच। महाराजेन उठना लगान साबण। माते पाणी पडो तो कब्जाम रे आईनी। हाव, महाराज थर थर धुज। महाराज थर थर धुज। अन तांडेर नायकण गिदी वठाई। अन दुसर डोकरी आई। हाव। अन दुसर डोकरी की थर। रे वेसणू दूर छे, रे वेसणू दूर छे। रे बम गोळा फूटे छे। बाबा, काई करू रे बम गोळा फूटे छे। काई करू रे बम गोळा फूटे छे। काई करू रे बम गोळा फूटे छे। हो, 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 हो। अब गीद लेलेन डोकरी हांगोळी करारी। हा। अन महाराज या पाणी पडोन हेट करासी छोड दिनो जको इंदु नाही मेळ छे। आहा। जना काई वास आयो। वो बकेटेती महाराजेन कुटी वो। असे कुटी कोनी, असो धाटो कोनी काई। हा। पुन्हा ये कंबारी तांडेम कोनी आलो के लागो। अबे ई लोगु फरार छो महाराज। अबे ताणी फरार छो। अबे लोग आये कोनी तांडेम। हा। हा। करन। तोन देखे सारू हारी। दसनाते माहिती एक तरी सांभळ। बोला, बोला। कोई तरी संतेरो संग तम पाळो। बोला। हनु सांभळत काही रे। ये नांद जर सांभळेर हिय, हा, तो कुंडलनी निवटूनी ओडीती प्राणन सोंगासी गोष्ट करी बाई। करी बाई। मुक्ताबाई प्रमाण देमेली छ। हा। ये जर नांद सांभळेर हिय, हावनी। तो, हा, मूल द्वार करोनी बुजवण। शाबास। हा, आत्मा असे नाभी कमळी। वा वा। अष्ट पाकोळिका। त्याची खेळणी. ते योग बळे घ्यावे हिरोनी. दसम द्वारा. नव्हे दसम द्वारा। हा। वो निरंजन मय निराकारेर मय। हनु छ। जना आपणे चले जाय। हावनी। जना वो पाच लोकुर मेळ लागे महाराज। हनु। जते ताणी वो पाच लोकुर मेळ लागे नी, मेळ। लागे। म पटकुचू तो उंडी वावडीम लेजान घालूच। मार साधा सुधा काम रेनी। हा, ओर थव जायनी। हा। ये साधा सुधा वावडीम पोयेवाळ छेनी नी। हम काही साधा सुधा वावडीम पोयेवाळ छेनी। हा, हा। हा। ये आदर आदर पोयेवाळ महाराज। कत तार अनुसयान, कत तार अर्जुनन, कत तार द्रौपदान, काही विषय माहित? हा, हा। हा? जमेनी। अरे, द्रौपदान ढेर साडी पुरायो। हा, भगवान। पण वर कारण हे। हा। काई कारण साडी पुरायो? देखनी। ये नाही कारण छ। जरूर है। हा। वा। के महाराज, देसी तेव्हा घेसी। देसी तेव्हाच घेसी। हवा, हवा। आंगडी उपकार कीदो तो भगवान। शाबास। भगवाने पर उपकार कीदी द्रौपदी। हा, हा। अन जना भगवाने पर उपकार द्रौपदी कीदी। शाबास रे। जना भगवान संकटेम साई हुयो। हुयो। येरी वेनी। हा, हा। हा, हा। आपणेन कशेर साई वच? आपणेन साई वच काय? वेनी। हा, आपणेन साई वे जात। हा। हनु वेनी साई रा। अतरा काही मोकळो छ क भगवान? कंबारी तांडे आपण कत्ती आहे? आपण? हा? आपण सावळीती। कंबारी तांडे मायनी। हा। काहीतरी दिने करणं आहे नी। पिसा दिने सन काही देवाळा दुसरं? फुकट भजन बोलेन आये काय आपण? फुकटेर बाटीन पिसा। पण फुकटेम भगवान कशेन वर इज्जत बचान आये भे? कशेन आयो? द्रौपदार। अन तमार सामळन बी भगवान कशेन आये सेवा भाया? हा? तम काही फुकट बोल रे छो काय? फुकट कोनी बोल रे? 10,000, हा। 12,000, हा। 7,000 निबळी मग। जस काय आपणो बापच कमान घाल मेलो जात। हो नी, अतरा अतरा पिसा मांगच महाराज। हा। वा। पण केरो मुद्दो मारो असो छ। हा। जत जमच। हा, वत जमाव। जमाव। हा। कती मत जमाव। जत जमेनी। हा। हा, वत जमाव मत नी। टक्कर लेर येतो। हा। येर सोबत। ए। ओहो। हा, हा। जमेनी खेळ। आवनी। हा? मोठे शिंग छनी यार। कारण एक नाद रेगो। काई? तोना देखे सारू हारी। ये चिंताती शरीर घट जाते। ये केसी ते पाव जाते। ज्ञानदेवा गाऊ चुरे। लागिय। चित्त। हा। चिंता कोनी। हा, हा। चिंता से चतुराई घटे। शाबास। दुख से घटे शरीर। वाह, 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 वाह। पाप से घटे लक्ष्मी तो कह गए दास कबीर दास। कबीर। करण भजन केरो, करण भजन। जना भगवानेर आंगळी कटाई ती जने। नारदेन मेलो तो सुभद्रा कने। बोल, बोल। कोनी कपडा माळो सा बांधेरो। कोनी कपडा माळो सा बांधेरो। भगवानेर आंगळी कटागी। हा। लोई धारो धार चालरी छ। वा, वा, वा। नारदेन मेलो जो। आहा। सग सुभद्रा भेन छ। हा, लिया। अन ओरे कनती चित्रो ला। वा। जन नारद गो। काई रे? चित्रो मांगो। वा। सखी भाई सारू चित्रो दिनी कोनी। का कोनी दिनी मालम? सग भेन। जे कपडान हात सुभद्रा लगावच। वा। वो कपडा तो पीतांबर बनच। वो बोल। वो पाडू कपडा के। वो पाडू कपडा के। सुभद्रा जावच, साडीन हात लगावच, अन वो हात लगाते बरोबर पीतांबर वे जावच। बोल, बोल। भाई ती काटाळो कावाजो। ती काटाळो कावाजो। भगवान। आहा। तार ढेर आंगळी कटारी छ। हावनी। पण म जे कपडान हात लगारी छु। पीतांबर वेरो छ। हा, पीतांबर वेरो छ। वा, वा, वा। अन पीतांबर वेरो छ करतानी भेन भाई परेर माया कमी कर नाकच, माया कमी कर नाके। जना भगवान काई को? काई रे? नारद मेलो द्रौपदा कने। आहा। द्रौपदा तुळसीन पाणी घालरी ती जने। नारद आयो निरोपा। निरोपा। नारद निरोप लेन आयो। आय, आय रा। द्रौपदा तुळसीन पाणी घालरी छ। शाबास। बाई, हा। तू धर्मेर भेन छी। वा, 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 वा। तू धर्मेर भेन। धर्मेर भेन छी। शाबास रे। अन तार भाईर आंगळी कटागी छ। हावनी। जना। काई? द्रौपदा जागे लोटा जाग फेक दिनी। फेक दिनी। टरकेसी साडी फाडन एक चित्रो दिनी नारदे कने। बोल, बोल। नारद आयो भगवाने कने। नारद आयो भगवाने साडी लिरकाडी। हा। नारदे कन दिनी। वा, वा, वा। जो। जो, जो। मार भाईर आंगळी बांध। हा। जन। वा। भगवान विचार किदो बाई। काई रे? तू जर अतरा उपकार किदी छी। हा। तो संकट काळी। वा। देव तयासी सांभाळी। शाबास रे। तो पर संकट आहे। जना म तारियु। तार उसना छनी उसना। हावनी। हाई उसना कपडा। हाई दे दियो। तार तोन दे दियो। वा, वा, वा। जना द्रौपदा एक हाते साडी पकड मेलती न एक हात उच्च कररी ती। कृष्णा धाव रे लवकरी। हा। संकट पडले भारी, कृष्णा धाव रे। वा, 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 वा। कृष्ण भगवान जेवढेन बेटो। हावनी। वाळेन काई वेग र महाराज। वायुन काई वेग हिया। हा, हा। गरुडेन फेकी आयो। वा। संत लोक त्वरा झाली गरुडा टाकियले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे, द्रौपदीच्या लागे नारायणे। जना द्रौपदान को। हा, हा। संसारे हात छोड। छोड। कपडा छोड। वा, वा, वा। दोई हात ऊंच करन हाकार, दोई हात ऊंच करन। हाकार। काई हाकारी महाराज? काई रे? तू रुढी रुढी आजो रे, श्री किसाने। तू रुढी रुढी आजो रे श्री कृष्णा। ओ दुर्योधनेरी रे पापेरी वासना। मन कपडा देजो। वदार उसना। कुणसी विषय चालतू? हा। तारो धान काढू आज। कती चालचू? तार धान कोनी? ऐ। तार घाण काढू, घाण। घाण, घाण। तू कुणसी विषयम चालतू? हाव। हा? ओ माई चावळवी। येन बतोकड्या कच। हावनी। येन काई कच? बतोकड्या। तवा तपा नाको। हा, बाटी सरकी। तल्लीर दाणा नाको। हा, तड, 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 तड वचकळच। तड, तड, तड। अबे लोक तो आदो तांडो फरियाव। काय? माई खातेम लेर। काम छेनी बरोबर। हावनी। हा। काई करियू? देरा ना? काई? द्रौपदा की। काई रे? अब रुढी रुढी आजोरे श्री कृष्ण रे। अबेरी बोडी। हा। अबेरी बोडी। अबेरी बोडी। करिये काई हनु काम? ए? हा। कशन करिये आबो? अब काई? हा। कतरा कतरा हुंडा लेरी छो? बकम बकम लेरी छो हुंडा। 10-10 अन 15-15 लाख रुपया हुंडा आयगो तो आप कशेर मानो तो सासुरी? आंगाड्यार बोडी दाब द। आंगाड्यार बोडी दाब तो सासून मी डक नीन लाग जाव। नरमो गार दाब। हा। अन आबेर बोडी बोडी हात लागणो नीन लागणो। हावनी। Mobile switch off. वा। आपणे आदर्श। आप छे। नायकेर आदर्श छेनी। हा। कारभारीर आदर्श छेनी। हा, हा। महाराजेर आदर्श छेनी। वा, वा, वा। नायक कारभारीर आदर्श छेनी। हावनी महाराज। अब आदर्श केर वेगो? जंगली रमी पे आओ ना महाराज। उदे। थोड़ी 47 कस्टमर के लिए। कल्ले काही बाटी चालो न बापू। जंगली रमी। आदर्शच काई। हावनी। हा? आदर्श रखाडे हो। आदर्श रखाडे वो। सासू बोडीरो आदर्श। बोडीरो आदर्श। बाप बेटारो आदर्श। बाप बेटारो आदर्श। हा। पेना जर जरा खांडी दाळ जर शिल्लक रांद नाकी बोडी। हा। अन रातेर दाळ जर उरगी तो परभाती बोडीन खणो लाग कस। पेनार काळेर वात याडी। हा। आप काई बोडी छेचा काई? आप काई बोडी छेनी? आप सासू छेनी? छेनी। छ ढेर। छ। अबेर ई बोडीन कोतम। हा। रातेर उरगी जोकणो दाळ बेटा शिला। हा। रातेर दाळ उरगीच खालेस। उक्तमेन काई काई नी हो। काई काई नी। हा। वो तो भगोनी वट्टान तमार मातेम घाले शिवाय नी हो। हा, अबेर बोडी। कशान खाय हो? कशान खाय? शिळ दाळ खाय कशान? 2-2 एकर खेत वेचा मिली छू तमोन। हा। अन अबेर काई? हा, हा। अब तो फेसबुके वेगळोच गाना सांभळो छु मग। फेसबुके परेर गाना। बोडी सासून केरीच। उठे, उठे। सुशेला बोडी थोडी कुटल। उठे, उठे, सुशेला बोडी थोडी कुटल। उठे, उठे, सुशेला बोडी थोडी कुटल। भाई वा, भाई वा। उठे, उठे, सुशेला बोडी थोडी कुटल। उठे, उठे, सुशेला बोडी थोडी कुटल। उठे, उठे, सुशेला बोडी थोडी कुटल। हा। जन बोडी अंगेती सासून जवाब देरीच। हा। मारो हात दुखच याडी तूच कुटल। हा, मारो हात दुखच तूच कुटला। तूच कुटला। हा, मग का कुटीव? आपण केरे छा, जग जागेप छ। हावनी। हुंडा कोनी र आंगडियार काळेर माई। हा। अब हुंडा बडगो छ। खूप हुंडा देरे। वर बाप सोफा सेट दछ। हा। वर बाप टीव्ही दछ। वर बाप कूलर फॅन दछ। वर बाप फ्रीज दछ। वर बाप मिक्सर दछ। वर बाप कुकर दछ। आय तो बेटी बेटी खाऊ करच, नीन लेऊ करच, तमार कत चालरो छ? आहा। कत चालेवाळा छ? अतरा अतरा हुंडा लोचन कशन खुटी खोडी। अन आबेर दबावजोच मत। हा, हा। अन आब जर हुशार योनी याडियो तमार पगू पडाच, हम दबावजोच मत आबेर बोडी उकंती। हा। तर मोठपणेती टांग झला दियो दाबे सरू, आचो तो आचो, उठ, गुल्ले माईती टांग वकडन खिचली। हा, आबेर बोडी आकाती वीरच वो। आकाती वीरच वो। उंदरू बापेन 5-5, 7-7 लाख रुपया हुंडा बुडा मेलीचो, तम 2-2 एकर खेत एका वच येचा मेलीचो। हुंडा बंद करो। हुंडा रामराव बापू मरन चले गो सेवा भाया। हा। रामराव बापू जता जतान के गो। तरी हुंडा बंद कोनी हेरोन। घरे ताणी वाते केवाळो, चुल्ले ताणी वाते केवाळो हमार रामराव बापू। कशान हुंडा बंद करो? और सांभळे कोनी हम। करे नी आप लोग हुंडा मारो बंद। मधुकर महाराजेरो, सुरेश महाराजेरो, तोताराम महाराजेरो, सुभाष महाराजेरो, हमार सांभळे आवाज काही लोक। सांभळे तो सांभळे। को भातम बी को यूट्यूब पे सांभळे, सांभळे लो। कोई सांभळे नी। हा। एक पोलीस जर हियो नी पोलीस। हा, महाराज बी वर छोरार वाया कीदो। 1 रुपया तो हुंडा लिदो। कोण कच लिदो कोनी करन? 1 रुपया हुंडा कोण लिदो? का कोण लिदो? फक्त 5 लाख रुपयान 1.5 एकर खेत लिदो। आपणी याडी धणीच बेटो। अब डॉक्टर 5 लाख रुपया लिदो कोण काका? अन हमार तो काई छे नी, हमनेन कती काम धंदो जर न मळो नी, हा। हमार बाई परभाती उठिय, हा। कोळ लेलिय, हातेप कोळ लेलिय, माते भात दे दिय। अन सकाळी निंदाणेरो केरी। केरी ही याडी आहे। अरो सत्यानाश होतो। पडो, पडो, पडो रे बापू। अहो, माटी खूप धासरो। माते हात देन जाय, गली गलीती फरिय। निंदाणे गिंदाणेरो छ क बाई तार सामू? छ काई पेमा केरी देखनी आज। हा। निंदाणेरो। आतच काम मळनेर छ। हाव। लोक साटान जाव छ। काई गरज छे साटान? वडीती फोन आव छ। हाव नी। फलाण्यार तांडी साटान गेते भडा दोई जणा फाशी खालेन मरग्या र। कतरा कांत मेन। हातेती दशा लारे छ। हातेती दशा छनी रे ये। आवनी। हा। वा। फलाण्यार छोरा साटान, साटा तोडेन दोई जणा चले गे, छोरा झुपडी पे तो काई लगार तो काई मालम, साट लागन वत साट वेगो। उदे। कसेन हानू? हा। हा। म्हणजे दशा निकळेवाळा छ करा। करण। आई। बळजारा रे। बळजारा रे। घणो मेहनती गमाए व्यसनेती। हा। वा। सेवा भाया को। आव। भीमा नायकेन। हा, हा। बा। आवनी। तारो काम वेगो। हा। तारो काम वेगो। हाऊ लकडी मार हातेम धरा द। आवनी। तू बेस जो। बेस, बेस। म लावचू ढोर चरान। शाबास। अबे रे हमार छिजार केरे। अबे काई भीमा नायक छेचा काई मारा। हा। अबे केरे चाडेर। अबेरो भीमा नायक जर दारू पीरो हिया। हा। छोरा आवच। वा। बा। भाऊ। मार हातेम गिलास दे द। दे दन दर्शे। तारो काम वेगो। आवनी। अब मारो गिलास। हा। हा? दे। अतरी मेहनत कराचा। आवनी। ए, जरा खांडी पिसा जरा आवगो, इंदु गेणा करा दो। उदे। इंदु दागिना करा दो। कराव दागिना। इंदु एखादी नाकेम भुरिया कोनी दिसारो, ओ डोकरी नाकेम भुरिया दिसारो। सासी सेवा भाया सोगन, मार याडी सोगन खान कुचू, इंदु शेर नाकेम तम भुरिया करा दो। हानू एक झटको मारी तो भुरिया हालच हो। हा, निंदाळेर जाग। निंदाळेर जाग। अन भुरिया। एक झटको मारी तो भुरिया हालच। जुजू काय भुरिया हालच। जुजू। शेजारीर धुरिया पर पर जावच। हा। आणि वो हाती वाचा निंदाळेनी। हा, हा, धुरिया आप निंदाळाचो। धुरिया आप निंदाळाच। ई हालो भुरिया, ऊ निंदाळाच धुरिया। शेजारीर धुरिया खोतरे खोतरन, खोतरे खोतरन पर घाल दे फुट दी फुट। एक झटको। हा। मारी की भुरिया हालो। की धुरिया ताव काढी। भुरिया हालो की धुरिया पर पर धाटो, पर पर। धाटो। ते दागिना कराव। हा। गेणा कराव। वा। काळ घणो मोठो छ। हावनी। समय घणो बलवान छ। भयानक छ रे 24रो साल। गणपती सेवा हमारो आहे राजपाल। भयानक छ रे 24रो साल। गणपती सेवा हमारो राजपाल। भयानक छ रे 24रो साल। गणपती सेवा हमारो राजपाल। रामेर स्थापना। हा। लिमगाम। हा। ई तो वेवाच अयोध्या, अयोध्यान आपण माना नी हो ना। हा। पण आपले बंजारा समाजेरो छ जे छ। हावनी। लिमगामेर माई जत सेवा भायारो गरासिया चोरी गोतो। वा, वा, वा। वो गामेर माई जर रामेर स्थापना जर न व्हियनी, यूट्यूब दुसरे नामेती हाका मारो मन। असे संशोधनकार छ, हा। असे शास्त्रज्ञ छ। वा, वा। इंदिरा गांधी कुणसे दन मरेवाळ छ, कुण मारेवाळो छ, कतरा टाइमेन मरेवाळ छ, कतरी गोळी खान मरेवाळ छ, भविष्य काळ 6 महिनाती आंग वेत्तो महाराज। हाव रे। 6 महिनाती आंग। आंग वेत्तो। शाबास। हमारो सेवा भाया भविष्य काळ 288 वर्षेती केन जारो छ। तरी हम माथेम कोनी ले रे। हाव रे। सेवा भाया को रपियार कटोरो पाणी वक्यालो छ। वा, वा। घर बिसलेरी छ। बिसलेरी फॅक्टरी केर कन छ? शनी महाराज। सेवा भाया केलागो रपियार 13 चणा वक्यालो छ। कुण व्यापार कररो छ? हा। सेवा भाया केलागो सोनेर गवा सिंग वेजावाळ छ। कुण गवा गावडी पोसरो छ, कुण काई कररो छ? खूप कमी वेगी। पण एक मलकेर वात पलके मा है केलागो सेवा भाया। हा को। हम वाते माथेम लिदे कोनी। हम ध्यानेम लिदे कोनी वाते हो। पण एकच कोर माथेम लिदो रे छिजारो, शिकेवाळ हे तो तमने मालम ही वात। हा। शिकेवाळेन जरूर वात मालम ही। हावनी। एक कोर माथेम लिदो। वा, वा। ए महान सत्पुरुषेर मुखे माई वात छ केलागो, संत सेवा भाया बाल ब्रह्मचारी निरंकारी वात कोच केलागो। हावनी। मलकेर वात पलके मा वात छाई वात कुणस छ? कुणस? एक कोर ओपर PhD किदो। अन काढो शोध लगायो। अन ओर शोध लगायो केलागो मोबाईल हिय। वा। जणू मोबाईलेर शोध लगायो। कुण लगायो शोध? हा। कुण लगायो? Graham bell. Graham bell. मोबाईलेरो शोध लगायवाळे कोरेरो नाम मधुकर महाराज। बरोबर छ नी? Graham bell. Graham bell. हा। अन वो ग्रॅम बेल सेवा भायार वात पकडो रे। वा। तम हम कतराक मुकाबला करेवाळ छा? करो। तम हम कतराक छेडछाड करेवाळ छा? का कोनी करो तम? कशेन? लोई मुंड लागरो छ नी। हव नी, मुकाबला न केले तर लोक पिसा देईनी महाराज। करेल? हा। बणजारा रे, घरो तेरा दी हमारो सारे दी। गोरमाटी रे, घरो तेरा दी हमारो सारे दी। ए! कोई फोडे साता न कोई फोडे पाटा। बोल, बोल। काई काम छेनी तारो बणजारा रो बेटा। वा, वा। जाग जाओ रे, घरो तेरा दी हमारो सारे दी। कोई फोडे साता न कोई फोडे पाटा। काई काम तारो छेनी बणजारा रो बेटा। जाग जाओ रे, घरो तेरा दी हमारो सारे दी। कोई तोडे साता न कोई फोडे पाटा। जरा आरामेती करे बापू, किडनी चले जाय। अतरा अरडायच के तो हम ही मर जाय। हव नी पपिया, छोरा हुबो सुकागो। वजावाळो तो एक नंगाळा रे वेरो। हा, काका काई करेवाळो छ, काका काई खारके टोपरे थोडी देवाळो छ। हा। हा। ऊच केरो छु। पण मार काकार तब्येत देखनी कस? तार काका आबई चिकणो चटपडो छ न। मार काका चिकणो चटच छ। हा, तार काकार गाल। हा। शेप दनी तार काकाने आबई शेप। हा। किलो भरे शेप लादिनो तार काका काई काटकुटान खाईनी शेपेनो। शाबीतच गलेन जोर करच न। शाबीत खालेची न काका तू? हा। शेप। वा। देख तार काका। हा। तार काकार गाल तो देख महाराज, आधे आधे किलेर छे क्या? हा। ओ मार भुर्यावाळी याडीन 1 किलो भरी अंगूर लान दे दे तू। हा, खावचा आबई बी डोकरी हो। झुमकार झुमकाच गल तू। एक एक खाईनी हो, झुमकार झुमकाच गलेन जोर करच न। हा। हा। पण हम खरावाचा कन्ना? हम खरावचा कन्ना। हा। पूर्ण कॅबिन ठालवे जाव जन्ना। कॅबिन म्हणजे? कॅबिन कळेन तो? हा। माईर दात पड जाव जन्ना ओन कच कॅबिन। खरावचा कन्ना। खरावचा कन्ना। कॅबिन ठालवे जाव जन्ना। हा। हा। मोठ बोडी आय? जन मोठ बोडी आय। हा। जन जायेर वेळा पर। फुफान किय। फुफान किय, डोकरा आप जारोच घंटा 2 घंटा। निकळरोच। जन हुशेती मोठ बोडी आय। किचून तम पगेला, पगेला, हा। चालेल। हा। जन श्वास जाव, आब जाव, पत जाव, आब जाव, पत जाव, आब जाव, पत जाव करी। तार याडी रटान ढवला शिका मेली तो। अये, तिजेर गीत बोलणं मार याडीन। हा, तार याडीनच बोलणं, हमेन आवच। दुसरेर याडीन आवच काय तिजेर गीत? दवाळीर गीत बोलणं मार याडीन। दवाळीर गीत बोलणं महाराजेर याडीन। हा। हा, होळीर गीत बोलणं तार याडीन। होळीर गीत बोलणं मार याडीन। वाया नात्रार गीत बोलणं येर याडीन। वाया नात्रार गीत बोलणं मार याडीन। अन डीजे परेर गाणं बोलणं येर याडीन। काय बरोबर छ नी, वजायर मालम छ नी होन। हा। अब एखादी गाणं वटा देख कसं वजाव चालू। हा। उदा। वा। करण? काई? आपुरो रे गो। सेवा भाया रो काम। आहा। पुरो कीधो बोला पुत्रा रो नाम। बोल, बोल। ध्यान दितो रे। अपुरो रेगो सेवा भायारो काम। हा। पुरो किदो वन पुतळारो राम। शाबास। हा? वा। अन रेगो जको आपण पुरो काम करेर छ। हाव रे, हाव। करताणी गोर सेना, गोर शिकवाडी झगड रे छ। हाव, हाव। करताणी उंदूर पाठी नाका लेनताणी। शाबास। आपण पगेती पग, पगेती पग आंग कतीतरी निकळा बाबू। वा, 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 वा। हाव नी। अग कतीतरी निकळेर छ। निकळेर चाव छ। जरूर। पण अपुरो काम सेवा भायारो येतो। हाव, पुरो। हाव, रामराव बापू पुरो काई किदो छ। हा, देखनी। जको एक शब्देर माई म तमने केन वतावलो छु। हाव। अन मारो कार्यक्रम पूर्ण विराम करेवाळो छु। कर। हा। करल। आई रे। कुणाची याडी रो सेवा भाया रे। वा, वा। कुणाची याडी रो सेवा भाया। बोला, बोला। कुणाची याडी रो सेवा भाया रे। हा, हा। कुणाची याडी रो राम राय। कुणाची याडी रो सेवा भाया रे। कुणाची याडी रो राम राय। हातेर झटके पर बंद करणू मोहन भिया। हनु समज लेरू धुरकरी आपण बळद। धुरकरी जर बळदेन कळना कुद गच बेस जावच बळद। पण तू घणो जाडमुट बळद मळो बापू आज। कुणसी याडीरो सेवा भाया ए? कुणसी याडीरो राम राया? धर्माणी याडीरो सेवा भाया ए। याडीरो राम राया। धर्माणी याडीरो सेवा भाया ए। बोला, बोला। उतरा याडीरो राम राया ए। धर्माणी याडीरो सेवा भाया ए। कुणाची याडीरो राम राया। कुणाची याडीरो सेवा भाया ए। कुणाची याडीरो राम राया। उदे। हनुज। अरे गळो पुर्रो कोनी भोकण्या। ऊच केरो छू नी, हाते परच बंद कररो छू नी। घणीच खोडे काढीच भडा तू। खूपच एक नंबर वजारो जाजू तो। जो हाता लाव जू जू ठोळी मारजू। हा। तेलंगणान गे बळी मामा। हा। तेलंगणान गे। ये तीन वेन। ड्रायव्हर लेगो, ई छोरा आठ जणेर कार्यक्रम रा। हाव नी। ई छोरा मको एकलो गाडी चलावच। हा। बाकी कोई गाडी चलाय नी। मार किवा इवन। ड्रायव्हर झल्ले गे। झल्ले गे हम ड्रायव्हर। ड्रायव्हर साइडेन म। हा। ये तीन वेन। आठ जण वेगे, मको केनी बोल रही है। हाव नी। ये जको तीन वेन व्हिडिओ कॉल लगा मेले घर तांडरी। बरोबर छ हमारो। मग काय कर रे छोरे? काही हशीची रे, बरोबर छ नी? हाव। मग काय कर रे छोरे? हम घर बोल रे चा केला। आ बापू, चेहरा मेरा तो देखे तनी हात्या केला गो। तू काही साधा छी? हटकन तारी केलं छू। 8899, हा ना? अब मधुकर महाराजेन मालम छ, तोताराम भेनोईन मालम छ, अब तारीखे पड जाय पर। भट सांगवाळ तो अतरा गाळी दिने, बेटा मर गे मको सुभाष भ्या, काय करू छी? उदे। दुमार दिसाला आयो कोनी, काही सुभाष भ्या? दिसाला आयोच कोनी भट सांगी। अतरी गाळी दिने, एक तारीख पडगी। हाव नी। आणि वही मार झिलक्या रे ती पडगी, मली तो कोनी झिलक्या। हमारे ती कोनी पडी, हम झिलक्या का? ए, तू कोनी येतून भोकण्या। पण दुसऱ्यार नाम को? सुभाष येतून तरी रो। हाव। हा। कुणसी याडीरो सेवा भाया ए? कुणसी याडीरो राम राया? धर्मणी याडीरो सेवा भाया ए। पुतळा याडीरो राम राया। सेवा भाया आपरो काम कुणसो येतो? कुणसो रे? पाया। हा। पाया का दायो सेवा भाया ए। तुझा देवाला बनायो राम। बोल, बोल, बोल। पाया का दायो सेवा भाया ए। देवाला बनायो राम राया। कुणाची याडीरो सेवा भाया ए, कुणाची याडीरो राम राया, कुणाची याडीरो सेवा भाया ए, ए कुणाची याडीरो राम राया। पाया खदायो सेवा भाया ए। हा, मंदिर बंधायो राम राया। ओर हातेरो मंदिर छ। हा, वर। हा। वा। ओर हातेरो देवळ छ। जरूर। आणि वो देवळेन आ ट्रस्ट बनाला केलो। हाव नी। हो। वा, वा, वा। कतरी व्यवस्था वेगी आबोत जाय ना। हा। हमार मधुकर राजा महाराज। वा। एक पाणीरो, पावसरो, पगेम बूट छेनी, चप्पल छेनी, वो पौरा देवीर वारी कर। किदो। हा, ओर फळ मळच महाराज। हा, मळच फळ। ओर फळ मळगो ना। पण हम फळ कसं मांगाचा? कसो? ए सेवा भाया। ए सेवा। ए सामकी याडी। ए रामराया। तारो गू खावलू छू। हाव। मन काळो द, कुजरो द, ठेंगणो द, लंगडो द, आंधळो द, पागल द, पण कशी तरी द। कशी मांगीची याडी? कशन मांगीची? असो बेरोन, आंधळोन, खुळोन। मांगीस तो कसो मांग? कसो? सेवा भाया सरीको मांग। वा, रामराव बापू सरीको मांग। जेता भाया सरीको मांग। डॉक्टर रे सरीको मांग। मार सरीको कशा? तू ही मस्त छिनी बापू महाराज। को काय? तू तो पिसार एटीएम छी हमारो। हा? अबे, मन छोरीच कोनी देर तेलो। पस कुकाई दे दिनी अतरा आगाऊ ना? प्रत्येक छोरीन देखेन जाऊं, एकही छोरी पाणी देन राजी छे। कशेन दिये? का? तार गणज वशे। काय? कशेन दिये, बरोबर छ नी? उदो कतरा आजी आव? कशेन? 10 जाग छोरी देखेन गोयू मग। अरे 10 जाग गो तरी दिने कोन लोक तो। छोरी काई पाणी देईनी। आहा। बस गुताय मार बाप, सक्य मामार छोरी। गुताय मामार छोरी। देखेन गे, पाणी दे दे। दे दिनी पाणी। मने मनेम केरो न्यान्या सदर जो बेटाला। अब तरी सदर मामार छोरी। 11वी छ। आहा। 11वी छ, पाणी पिलं। हा। नी तो काई करो छेनी। वा, वा, वा। छोरी लाई पाणी। लाई। आगडी गटगट पिल्लो। हा। खुश हेगोन देख नी कसो गलक रोस। हा। वा। हा। शेवटेच 11वी छ। हा। आणि ही जर तुटगी। हा वा। पण छेनी। मळेन मुश्किल छ बस। हा वा। म तो केरो तो। हा। 2-4 मीटर भगवा कपडा लादेरो अन महाराजन नाशिकेर कुंभ मेळाम छोड देरो। हा। 11वी हेती नी? हा। न मळती तो ऊज पर्याय हेतो। करत? हा। हम शिक्षण शिकावाचा भिया। हावनी। हम शिक्षण शिकावाचा, नोकरी लगावाचा। वा, वा। पण कवडा हुशार रच याडी बापे। हा। याडी बापेन मार भाणजो एक कलेक्टर छ, मधुकर महाराजेन मालम छ। हा। मार भेनेर छोरा छ, हाव कलेक्टर छ। छ, छ। पण 1 रुपया हुंडा कोनी लिदो। हा। 1 रुपया हुंडा कोनी लिदो। कलेक्टर रेन। कलेक्टर रेन। रुपया हुंडा कोनी लिदो। हमारा साधा पोलीस वाळो रे। हमार सातबारा ई छेचा तरी हम 1.5-1.5, 2-2 लाख रुपया। हमारो पोलीस वाळो रेत नी? पोलीस वाळो ही रेत। हा। अन छोरार याडी नी भिया पच कतेक ताणी दिये। हा। दुसरो काई पूछेनी, छोरी कशेक छ, छोरी कशेक छ। हा, काई छेनी। हा, हा। काई छेनी वो। निस्त केर काम छ, कितवी शिकमेली छ। हा, वन लेणो देणो छे। वन भाई कतरा छ, वर बाप काई करत छ। छोरी काळ छ, गोर छ। वर नानी नाना कतेर छ। देखेन जाणो। अन भिया। फोटो फर जाणो। नी भिया पच कतराक ताणी दिये। हाव। तारो सत्यानाश हो तारो, सारा पोलीस करमेली छी तू। हाव नी। अन कतेक ताणी दी आशा कररी छी। वा। कारण आशा घर मोठ छ रे भिया। जरूर आहे। उबर तारो कोनी मधुकर महाराज टांगेती। आतरा बोलन ताणी मार कार्यक्रमेन पूर्ण विराम करेवाळो छु। आंगे निकळला रे। आयो केगो तो कतवला भगो देवा। सामकी मातारी। लागत आजे करियाला रे। जय सेवालाल, जय बंजारा, जय गोर, जय ईश्वर, जय।